अस्सलाम वालेकुम। क्लास 8 फिनेंशियल अर्थमेटिक एक्सरसाइज 4.2 जो क्वेश्चन नंबर असां सॉल्व कंदासीं 3। क्वेश्चन नंबर 3 में असांखे छा मिले, अली ज़ैन ऐं असद हिकु धंधे में तरतीबवार 30,000 रुपया 30,000 रुपया ऐं 24,000 रुपया सीड़ाया। पंज महीना गुज़रण बाद ज़ैन 18,000 रुपया कटराया ऐं 10 महीननि बाद कारोबार ख़त्म थी वियो। कुल नफ़े जी रक़म 37,500 रुपया हर हिकु भाईवार खे केतिरो नफ़ो मिलंदो। असां हाणे छा कंदासीं, सॉल्व कंदासीं। पहिरियों असां छा ठाहींदासीं, स्टेटमेंट ठाहींदासीं। टोटल जेको असांखे प्रॉफिट थियो आहे इन में घणो थियो आहे, हिते मां लिखांव थो प्रॉफिट इन में थियो आहे 37,500 रुपया। टाइम ड्यूरेशन छा आहे, 10 मंथ आहे, 10 महीननि जी टाइम ड्यूरेशन आहे। त अली आहे, अली एंड ज़ैन एंड साद, ठीकु आहे। अली हिन धंधे में घणा पैसा सीड़ाया आहिनि, 30,000 रुपया। टोटल टाइम पीरियड घणो अथसि, 10 महीना। ज़ैन इन में घणा सीड़ाया आहिनि, ज़ैन बि इन में 30,000 रुपया सीड़ाया आहिनि। एंड साद इन में घणा सीड़ाया आहिनि, 24,000 रुपया। इन में घणो टाइम पीरियड आहे, 10 महीना। 5 महीना गुज़रण बाद ज़ैन छा कयो आहे, 18,000 रुपया कढिया आहिनि। 5 महीना गुज़रण बाद हिते छा लिखंदासीं, 5। 5 महीननि ते असांखे 30,000 आहिनि, उन सां मल्टीप्लाई 5 रखंदासीं, छो त 30,000 असांजे 5 महीना उन बिज़नेस में हलिया आहिनि। उन मां जेको 18,000 रुपया कढायो आहे, जेकर तव्हां 30,000 मां 18,000 माइनस कंदो त असांखे घणा बचंदा वञी, 12,000। हिते मां लिखांव थो 30,000 मां माइनस कंदासीं 18,000 त असांखे घणा बचा वञी, 12,000। त असांखे घणा बचा वञी भाउ, 12,000। 12,000 मल्टीप्लाई घणो टाइम बचा वञी, 5 महीना, छो त टोटल टाइम पीरियड 10 महीना आहे। 5 महीना करे 5 महीना बचा। इन सॼे खे असां छा में रखंदासीं, एडिशन में रखंदासीं, छो त जेको हिनजो 30,000 सां प्रॉफिट थींदो ऐं 12,000 सां जेको प्रॉफिट थींदो उहो पाण में जोड़ कंदासीं, जेको बीठो उहो ज़ैन जो प्रॉफिट थींदो। ठीकु आहे बाबा, ओके। अचो इन खे मां सिधो करे लिखांव थो, 30,000 मल्टीप्लाई 10 मंथ रेशो ज़ैन जा असांखे छा मिलियो आहे, 30,000 मल्टीप्लाई में 5 प्लस में 12,000 मल्टीप्लाई में 5 रेशो साथ असांखे घणो गिवन थियल आहे बाबा, 24,000 मल्टीप्लाई 10। ठीकु आहे बाबा। हाणे ॾिसो पाण खे छा था कयूं, सिंप्लीफाई था कयूं। और 10 जी 5 जी टेबल 10 ते 2 टाइम्स एंड 5 ते 1 टाइम्स एंड 5 ते 1 टाइम्स 10 ते 2 टाइम्स मल्टीप्लाई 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 एंड मल्टीप्लाई। 3 ज़ीरोज़ इन में कट गया, 3 ज़ीरोज़ इन में कट गया, 3 ज़ीरोज़ इन में कट गया, 3 ज़ीरोज़ इन में कट गया। इन में घणा बचा वञी, 24। इन में घणा बचा वञी भाउ, 12। एडिशन जी सिंबल रखूं था सेम, हिते घणा 30 रेशो एंड रेशो हिते घणा असां बचा वञी, 30 बचा वञी। ओके, और हिते एडिशन जी सिंबल जेकी आहे असांजी उहो हिन जाइ ते आहे। अचो 30 ते 60 टेबल्स घणा टाइम्स वञे थी, 5 टाइम्स मल्टीप्लाई में 2 रखो सेम मल्टीप्लाई। 30 ते घणा टाइम्स वञे थी, 5 टाइम्स मल्टीप्लाई में 1 प्लस में 12 ते घणा टाइम्स वञे थी, 2 टाइम्स मल्टीप्लाई 1 एंड 24 ते घणा टाइम्स वञे थी, 4 टाइम्स मल्टीप्लाई में 2 सेम। 5 खे अगरि 5 खे 2 सां मल्टीप्लाई कंदासीं, 10 रेशियो 5 खे 1 सां 5 प्लस में 2 एंड रेशियो यानी छा बचो 8, जॾहिं 5 रेशियो ही छा थी 7 रेशियो 8। जॾहिं सम ऑफ रेशियो कंदासीं, सम ऑफ रेशियो 10 प्लस 17 प्लस में 8 असांखे छा मिले थी, 25। सम ऑफ रेशियो असांखे घणो मिले, 25। हाणे असांखे शेयर ॻोल्हण में छा लॻंदी, आसानी लॻंदी। सभ खां पहिरियों असां अली जो शेयर ॻोल्हींदासीं, शेयर ऑफ अली। अली जो असांखे शेयर घणो मिलियो, सिंपलेस्ट कयो आहे त 10 मिलियो आहे। जॾहिं असां रेशियो ऑफ सम कयो त असांखे छा मिलियो आहे, 25 एंड मल्टीप्लाई टोटल प्रॉफिट घणो मिलियो आहे, 37,500 रुपया। ठीकु आहे। अचो इन खे पाण छा था कयूं, सिंपलेस्ट कयूं था।
5 जी टेबल 25 ते 5 टाइम्स एंड 37 ते घणा टाइम्स वञे थी 7 टाइम्स 2 रे 25 25 ते घणा टाइम्स 5 टाइम्स एंड डबल 0 5 टेबल 5 ते 1 टाइम्स एंड 7 ते भी 1 टाइम्स हिते छा 25 25 ते 5 टाइम्स डबल 0 तव्हां 1500 खे 10 सां मल्टीप्लाई कंदो तव्हां जवाबु ईंदो 15,000 जेको अली खे प्रॉफिट थियो आहे उहो घणो थियो आहे प्रॉफिट 15,000 पहिरियों शेयर असां अली जो कढी आयासीं एम्प्लॉइज डेट शेयर ऑफ ज़ैन असां ज़ैन जो शेयर छा सर सिंपलेस्ट कया रेशियो छा मिलियो असांखे 7 बाय असांखे छा मिलिया 25 मल्टीप्लाई में टोटल प्रॉफिट असांखे घणो चला 37,500 रुपया जे असांखे हाणे मां हिनखे डायरेक्ट सिंपलेस्ट कयां छो त असां मथे करे आहियूं छा जवाबु ईंदो आहे 1500 आहे 1500 खे तव्हां 7 सां मल्टीप्लाई कयो तव्हां जवाबु ईंदो 10,500 रुपया असांखे जेको ज़ैन जो प्रॉफिट थियो आहे उहो थियो आहे 10,500 रुपया अगेन साद असांजो रहियल आहे शेयर ऑफ साद अच्छा असां साद जो ॻोल्हींदासीं छा मिलियो असांखे रेशियो 8 मिलियो आहे टोटल असांखे घणो मिलियो 25 मल्टीप्लाई में टोटल प्रॉफिट असांखे घणो चलियो 37,500 रुपया अचो हिनखे डायरेक्ट असीं सिंप्लीफाई कंदासीं 5 टेबल हिन ते घणा 1 टाइम 37,500 ते घणा टाइम्स 1500 चकर 1500 खे असां मल्टीप्लाई 8 सां कंदासीं जवाबु ईंदो 12,000 असांखे जेको साद जो प्रॉफिट थियो आहे उहो घणो थियो आहे 12,000 हाणे असां हिनखे छा प्रूफ करण जे लाइ छा कंदासीं बसि सॼनि खे छा कंदासीं पाण में जोड़ कंदासीं 15,000 10,500 एंड 12,000 अचो हिनखे पाण छा कयूं जोड़ कयूं 0 0 ही छा असांखे 5 एंड 5 प्लस 2 असांखे 7 एंड 3 ॾिसो 37,500 रुपया असांखे मिलियो हिन जो मतिलबु असां क्वेश्चन छा आहे सही आहे